छत्तीसगढ़ राज बनइस हमर पुरखा मन कि हमर भाखा अउ संस्कृति के मान बढ़ही। अउ मैं देखत हूँ कि मैं राजधानी आए हूँ, तो मैं सोचूँ कि आज जबरहा कार्यक्रम होही राजभाषा के ऊपर। काबर हमर राज के मेन चिन्हारी भाखा है। देखत हूँ तो एकदम अल्पसंख्यक जैसे हमर कुछ बुद्धिजीवी, साहित्यकार अउ भाषा के पीड़ा में परे तेने मन सकलाए हे। नहीं तो अतका बड़े कार्यक्रम होना रहिस हे, पूरा रायपुर में जगह जगह दिखतिस, जैसे कोनो तिहार है। ये तिहार ले कम नोहे भैया, राजभाषा दिवस। राजभाषा बर हमन कतका लड़ाई करत हन। आन प्रदेश में देख लो, भाषा के कतका सम्मान है, अउ हमर राज्य में का सम्मान है। बहुत दुखद है। मैं बड़का कार्यक्रम होही कहिके आए रहे हूँ, लेकिन बहुत कम आदमी मन आए हैं। एकरे से पता चलथे कि हमन कतका पाछू हन अपन भाषा ल लेके। तेकरे सेती ये ह हमर राज्य में ढंग से पढ़ाई लिखाई के न माध्यम बनत हे, न सरकारी कामकाज के भाषा बनत हे, न आठवीं अनुसूची में घलोक शामिल नहीं हो सके। काबर आदमी मन के अंदर चेतना नहीं है। गांव में तो भले सब छत्तीसगढ़ी बोलत हे, लेकिन भाखा के प्रति अभी भी ओकर आत्म स्वाभिमान नहीं जागे हे। तेला जगाए ल पड़ही। अउ एकर बर मात्र छोटे-छोटे जेन हाल है, तेमा कार्यक्रम करे बस से नहीं होवय। एला हमन ला जन आंदोलन के रूप धारण करे लगही, जन आंदोलन पैदा करे लगही, तब जाके एकदम पूरा भाषा के प्रति सब जागरूक होही, नहीं तो फिर अइसने दफन हो जही। छोटे-छोटे हमन कार्यक्रम करते रहिबो, चार झन सकलाबो, बांट देबो, नहीं हो सके।